માં વાત કરીશું તો રાજ્યના વિવિધ પર કમોસમી વરસાદ થયો છે જેના કારણે ખેડૂતોને પાકમાં નુકસાન થયું છે ત્યારે હવામાન વિભાગે રાજ્યમાં ફરી કમોસમી વરસાદ અને હીટવેવની આગાહી કરી છે હવામાન વિભાગની આગાહી અનુસાર મહીસાગર તાપી ડાંગ જામનગર રાજકોટ અને બોટાદમાં છૂટો છવાયો વરસાદ થવાની શક્યતા છે તો સુરત વલસાડ પોરબંદર અને દ્વારકામાં આગામી પાંચ દિવસ હીટવેવની આગાહી છે તો આ સાથે જ કચ્છમાં આગામી બે દિવસ વેવની શક્યતા છે હવામાન વિભાગે રાજ્યના તાપમાનમાં બે થી ત્રણ ડિગ્રીનો વધારો થવાની સંભાવના વ્યક્ત કરી છે તો ઉત્તર ગુજરાતમાં તેતાળીસ થી ચુમ્માલીસ ડિગ્રી તાપમાન રહેવાની પણ શક્યતા સેવી છે जिसके बहुत बहुत कम चांसेस देखने को रहे हैं उसके बाद डे टू जो जो है है पूरे गुजरात में में अपने राइजिंग ही रहेंगे अगले पांच दिनों तक और दो से हम पांच दिनों की अगर हम बात करते हैं तो दो से अगले चौबीस घंटों के बाद जो है ऑरेंज अलर्ट दिया गया है हीटवे के लिए इसमें कई जगहों पर जो है वेव ही अलर्ट हीट वेव देखने को भी मिलेगा अगले पांच दिनों तक जिसमें अगर हम बात करें हीट वेव अलर्ट की तो गुजरात रीजन में जो है सूरत एंड वलसाड़ जो है दो डिस्ट्रिक्ट साउथ गुजरात के जिसमें अगले पांच दिनों तक हीट कंटिन्यू करने के चांसेस हैं साथ ही साथ सौराष्ट्र कच्छ के जो दक्षिणी हिस्से के जो डिस्ट्रिक्ट कोस्टल एरिया में जैसे पोरबंदर देन भावनगर इस इन जगहों पे जो है और द्वारका इन जगहों पे जो है अगले पांच दिनों के लिए जो है हीटवेव वाणी जारी की गई है साथ ही साथ अगले दो दिनों के लिए कच्छ में भी जो है हीटे वार्निंग जारी की गई है कुछ हिस्सों में जो है तापमान काफी राइज देखने को मिलेगा साथ ही साथ अगर हम बात करें अगले चौबीस घंटों में बारिश की तो कुछ जगहों पर जैसे महिसागर दाहोद तापी जागोराष्ट्र कच्छ में भावनगर ये जामनगर राजकोट और बोटा ये जो डिस्ट्रिक्स है इनमें छुटपुट बारिश देखने को मिल सकती जो है जो कि बहुत बराबर चांसेस हैं